छेरछेरा मांगे जाबो गा। अरे आज छेरछेर, मैं नइ जानत रहेंव बे, तुंहरे घर कती जात रहेंव मैं घूमे ला। तहूँ भैया अलकरहा गोठियाथस, हमन ले बड़े बुजुर्ग हे, तेमन नइ जानत जी छेरछेरा कोन दिन होथे तेन ला। मैं नइ जानत रहेंव भाई रे, तैं का मोला ओइसने गोठियाथस रे, हुदरे कस। चल ना चली भैया, हाड़ दरहा बोरसी में बड़ छेरछेरा मिलथे गा, पसर पसर देथे, अउ टुकनी में घलो देथे कहिके सुने हंव मैं। हाड़ दरहा बोरसी में तो बड़ छेरछेरा मिलथे कहिके सुने हस, लेकिन कतका कन ओस गिरत हे, देखत हस ठंडा कतका करत हे, हमन के तो हाथ गोड़ ह अकड़ जाही रे। तेकर ले एक काम करथन, हमरे जेवरा गांव म हमन छेरछेरा मांग लीन भाई। जेवरा गांव म थोर थोर देथे भाई, एक एक पसर घलो नइ दे। अब अकबका जाथन हमन, देखथन तो ओमन के धान ला, वो गोबर पानी लिपत रथे, अउ ओही म छुआ देथे, तहाँ दे देथे भाई। चल न, मैं मस्त मस्त घर ला जानत हंव, अउ ओमा के डोकरी मन ला मस्त ठगान ठगा, मोर तो ममा दाई ए बे। तोर ममा दाई ए तभो नइ मिले भाई, मोला तो हे ना, एती तेती मत लबारी मत मारत रह। मैं ह एती ओ पारा गे रहेंव दू ठा घर म, त देखत हस ए दे, एक पसर धान ह घलो नइ मिलिस भाई मोला। चल त एक काम करथन बोरसिया चली, उहाँ कांवर कांवर धान ला लेके आबो चल। तभे तो जुगाड़ होही हमर पौवा पानी के रे, नया साल म काला खर्चा करबो। चल न चली ते भैया चल, तोरो घर डहर चली, झोला झांगरी तहूँ धर ले, तहाँ चलबो बोरसी। ले चल चली ते भाई, चल चल चल। छेरछेरा वो डोकरी दाई, का करत हस वो? ये डोकरी दाई ह भैरी बनी के कानी पर, सुनबे नइ करत हे। अरे डोकरी दाई, आधा घंटा चिल्लात हो गे हमन ला, तैं सुनत नइ हस वो, छेरछेरा मांगत हन तेन ला। रोगहा भड़वा हे, कनिक मोला घर ला तो बाहर निकलन देवा रे, मोर कुकरी के साग ह जर जही, तुमन छेरछेरा बर मर जात। ये डोकरी छेरछेरा देना हे त दे, नहीं त हमन जात हन। जावन तो रोगहा हो, मोर धान ला सिरवाय हे तुमन छेरछेरा मांग मांग के। नहीं डोकरी दाई, तैं टिटिरा झन, अउ साल भर के तिहार हे त दे दे वो छेरछेरा। अउ तैं बूता काम ला करके आ तभे देबे भाई। सिरतो कहत हे डोकरी दाई, अब हमन जेवरा ला छोड़ के बोरसी में मांगे आथन हो, तभो तरस खाए करा वो डोकरी दाई हो। देखे, तोर संगी ह कइसे गोठियाइस हे प्यार से, अउ तैं ह कइसे टिटिरात रहे रे टूरा। ले मोर संगी के डहर ले मैं ह क्षमा मांगत हंव डोकरी दाई, अब ले छेरछेरा छेर दे, हमन जाबो दूसरे दुवारी में मांगे ला। हाँ ले बेटा, जात हंव मैं ह, घर कोती जात हंव, धान ला लेके आत हंव, तुमन झोला ओला ला धर के आवत हव। लेवा आवा ना रे, उ जगह खड़े रही रे रोगहा हो। पहिली धान ला निकाल ले डोकरी फोकरी, तहूँ ह तमाशा लगा, तोर घर के कोठी ला फोर, अउ तेकर बाद हमन बड़ अकन धान निकाल। तुमन धान मांगे आए, धान लूटे आए रोगहा हो, रात चार झिन ला बलात हंव, तुमन के ना धान लेती हो ना छेरछेरा कुटाई हे, सब सटक जाही। नहीं डोकरी दाई, ओइसने बात नो हे। अब तैं तो धान ला निकाल, एको एक चुमड़ी दे भाई। हाँ, तो सोत बा छेरछेरा मांगे आए, तो छेरछेरा मांगे तुमन जाओ भाई, तुंहर घर। ले तो तुंहर बर धान लेके आत हंव भाई, एको कनी चल। कस बे, तैं झोला ल धर के आए हस, सब बोरी नइ धरे तैं। वो डोकरी ह मोर ख्याल से न बने अकन धान दिही हमन ला। ओकरे नाम से वो अंदर म गिस हे। मैं बोरा लेके आऊं का समारू भैया? जा तत्काल लेके आते हैं बोरा ला। अब एक बोरा मांगबो, ये डोकरी अकेला हवय, ओकर डोकरा घलो नइ हे, ओला ठगबो हमन। ले मोर झोला ला देखबे त मैं आत हंव। अउ एक झन अउ टूरा कहाँ गए रे? बहुत लपर लपर झाड़त रहिस हे तेहा। ओहा बोरा ले गए हो डोकरी दाई। त बोरा ला काय करिहा तुमन रे? अरे बनेच बेर म निकले हे ते एको बोरा ला लाही कहिके हमन सोचत रहेन हो डोकरी दाई। हमर घर धान चाउर मिसाय नइ हे, अतके कन हवय धान, अतके ला झोंका जावा, वो टूरा ला बला, वो गए हे तेन ला। अबे रेमटा कहाँ हस बे, वो बोरा ओरा ला मत लेके आ, डोकरी दाई ह ना चुरकी म लाने हे धान ला। देख तो कतका कन धान लेके आए हे, चुरकी म लेके आए हे, अउ तैं बोरा ले गे हस बे। अब बोरसी में अब्बड़ धान देथे कि कहत रहते हैं। नहीं भाई, ईमान से हमन हर साल जात रहेन त बड़ बड़ धान देवे बोरसी के आदमी मन, ये डोकरी ह कंजूस बानी के लागथे भाई मोला। ले चल अकेला झोंकाइन त चल चली रे भाई, बेइज्जती हो जाही जादा म जिद्दी करबो त। इतका धान ला लेना हे त लेवा, नहीं त जावा इहाँ ले भागा रोगहा हो। सही में डोकरी ह भारी बकंतरी हे, आड़ गा हमन ला जेतका कन धान नहीं देथे तेतका कन रोगहा भड़वा करके नाश कर दिस भाई। चल चली इतका धान ला झोंका के हमन अउ बोरसी में नहीं रहना, हमन चल चली जेवरा। दे डोकरी दाई तोर चुरकी के धान ला ए झोला में भर दे, हमन बोरा में भेजवा रहे ओला लालच में, अब्बड़ अकन देथे बोरसी के आदमी मन कहिके। अब तैं ह तो थोकन न मोला देखा त टेड़गा बानी लागत हस ओ। ले चल अकेला झोंका हो जावा अपन अपन घर। ले चल त चली बे, बोरा धर के आ रहे हैं साले चोर, एक बोरा हो जी के पिकनिक के हमन हो जाए नया साल के, अउ तमाशा लगाए बर बला रहे हैं इहाँ ला। चल चली हमन जेवरा भाई के। ले चल चली त भाई, लालच में आ गे रहे, अब नहीं मिली तब काय करबो, चल चली अब गाँव में। देखा ठहरे गुड्डू हो, हमर घर डोकरा नहीं रहिसे, त मोला लूटबो कहिके आ रहिसे, त मैं ही मोला लूट दे। हाँ त संगवारी हो, एकर अगला पार्ट ला आगे अउ बनाबो, आप मन कमेंट करिहा त। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर कर दिहा, अउ कमेंट जरूर लिखिहा भाई, अगला पार्ट बनाबो एकर।